देखिए, मैं ये फिल्म जब बनत रहिस हे, ओकर पहली से मोला एकर जानकारी हे, मनोज भैया मोला जानकारी दे रहिस हे। मैं श्री संजीव बख्शी जी के उपन्यास ला पहली भी पढ़ चुके रहे हूँ और नो डाउट मनोज भैया ये फिल्म ला जिस तरीके से बनाइस हे, एक न्याय व्यवस्था पे जो सटायर है वो बहुत गजब के है। निश्चित तौर पे जो एक न्याय व्यवस्था है, एक गरीब तबके ला ध्यान में रख के थोड़ा अमेंडमेंट के ज़रूरत तो है, ऐसे लगथे। और ये फिल्म ला इंटरेस्टिंग बना करके और सबसे बड़े गर्व की बात ये है कि ये पहला छत्तीसगढ़ी फिल्म है जेन ला नेशनल अवार्ड मिलिस, ओखर वजह से मैं मनोज भैया ला, पूरा टीम ला, जतका झन काम करे, सब ला बधाई देत हूँ। गीत संगीत से भरपूर एक ऐसे फिल्म हमर मन के बीच में है, जेन ला लोग देखी तो न सिर्फ एंटरटेनमेंट होही ओखर मन के, बल्कि एक गर्व भी महसूस होही। और एमा सब पारंपरिक गीत मन ला शामिल करके भैया एक बहुत ही अच्छा एक गुलदस्ता बनाया है और उम्मीद करत हूँ कि ये कमर्शियली भी हिट हो। और सब ला, जतका आर्टिस्ट है, मैं सबके नाम लूँ, सब अपन बीच के हैं, तो एक एक झन के नाम नहीं ले सकूँ। सब ला बहुत बहुत शुभकामनाएं। देखो, हमन छोटे छोटे रहन तो हमन ला बतावा, हमें तो जंगल बहुत किंजरे हन। अब्बड़ साइकिल उकिल में, पैदल उदल मैं बहुत किंजरे हूँ। मैं गरियाबंद में रहे हूँ, जहाँ के शूटिंग है। गरियाबंद में मोर, माने, पहली क्लास से, दूसरी क्लास से लेकर के फर्स्ट ईयर तक गरियाबंद में पढ़े हूँ, तो मोर लिए जंगल कोई नई जगह नहीं है। और ये कहानी हम बहुत सुनन कि भूलन ला खून देबे तो, और ये होथे भी। मोला याद है कि मैं वहाँ पे एक जगह है, चिंगरा पगार करके एक जगह है, मैं एक बार शाम को हमन गे रहेन तो पता नहीं हमन वास्तव में रास्ता भूल गे रहेन। और ये सब चीज़ें जो है, मतलब ये चीज़ें हैं, काबर कोई भी चीज़ ला हवा हवाई तो नहीं बताया जाए। तो गांव में जो एक बात चलथे कि भूलन कांदा होथे और खूंदे में आदमी अपन भटक जथे और वही मेर किंजरत रहिथे, सच बात है। और ओला संजीव बख्शी जी जिस तरीके से न्याय व्यवस्था के साथ में जोड़ करके एक सटायर, एक उपन्यास के रूप में बनाइस, ओला मनोज वर्मा जी जिस तरीके से फिल्म बनाइस, गजब है, बहुत कमाल है। बहुत बहुत शुभकामनाएं।